अस्य श्रीसूर्यकवचस्य ब्रह्माऋषि अनुष्टप्छन्दः श्रीसूर्यो देवता आरोग्य च विजयप्रापत्यर्थम् अहं पुत्रो श्रीपौत्रो श्रीगोत्रे जन्मौ श्रीसूर्यकवच पाठे विनियोगः रक्ताम्बुजासनं शेषगुणैकसिन्धुम् भानुं समस्तजगतामधिपं भजामि पद्मद्वयाभयवरान् दधतन् कराब्जे माणिक्यमौलिमरुणाङ्गरुचिं त्रिनेत्रम् जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिम् ध्वान्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् शृणुष्व मुनिशार्दूलसूर्यस्य कवचं शुभम् शरीरारोग्यं दिव्यं सवसौभाग्यदायकम् देदीप्यमानमुकुटं स्फुरन्मकरकुण्डलमः ध्यात्वा सहस्रं किरणं स्तोत्रमेतदुदीरयेत् शिरो मे भास्कर पातु ललाटमेडमितदुती नेत्रे दिनमणि पातु श्रवणे वासरेश्वर घ्राणं धर्मं धृणि पातु वदनं वेदवाहनम् जिह्वां मे मानद पातु कण्ठं मे सुरवन्दित सूर्यरक्षात्मकं स्तोत्रं लिखित्वा भूर्जपत्रके दधाति यः करे तस्य वशगाः सर्वसिद्धय सुस्नातो यो जपेत् सम्यग्योधिते स्वस्थमानसः सरोगमुक्तो दीर्घायु सुखं पुष्टिं च विदन्ति इति श्रीमाद्याज्ञवल्क्यमुनिविरचितं सूर्यकवचस्तोत्रं सम्पूर्णम्।